कितना मना हालम के सवागे कितना मना हालम। Recording by Sargama Studio, Bodhgaya. मुके सवागे पूनम कितना माना हल मुके सवागे पूनम कितना माना हलो देमी तू धोखाओ कराऊ ना जाना हलो देमी तू धोखाओ कराऊ ना जाना हल मुके सवागे पूनम कितना माना हल मुके सवागे पूनम कितना माना हलो कितना मना हलो के सवागे पूनम कितना मना हलो कितना मना हलो। Recording by Sargama Studio, Bodhgaya. गया ना घूमनी तोरा बम्बे घूमैला कौगे बड़े बड़े मॉल में शॉपिंग करैला कौगे गया ना घूमनी तोरा बम्बे घूमैला कौगे बड़े बड़े मॉल में शॉपिंग करैला कौगे सोनवा के सिकड़ी मांगाल सुतवो की नावा हलो सोनवा के सिकड़ी मांगाल सुतवो की नावा हलमू के सवागे पूनम कितना माना हलमू के सवागे पूनम कितना माना हलो कितना माना हलो के सवागे पूनम कितना माना हलो कितना मना हलो। होलो बर्बाद छौड़ी चाहत में तोड़ गे बीच सफर में लाके देनही तू छोड़ गे होलो बर्बाद छौड़ी चाहत में तोड़ गे बीच सफर में लाके देनही तू छोड़ गे तोड़ देनी दिलवा नहीं कुछो बुझा हलो तोड़ देनी दिलवा नहीं कुछो बुझा हलमू के सवागे पूनम कितना माना हलमू के सवागे पूनम कितना माना हलो कितना माना हलो के सवागे पूनम कितना माना हलो। Recording by Sargama Studio, Bodhgaya. फोन करके बारा चटी तोरा बोलावा हलो राजेश आनंद के हाथ से चाउमीन खिलावा हलो फोन करके बारा चटी तोरा बोलावा हलो राजेश आनंद के हाथ से चाउमीन खिलावा हलो अरुण छैला के तोरा गीतिया सुनावा हलो अरुण छैला के तोरा गीतिया सुनावा हलमू के सवागे